लहू देखकर अपना तिरंगे की बुलंदी को सवारा है लहू देखकर अपना तिरंगे की बुलंदी को सवारा है फरिश्ते हो तुम वतन के सलाम तुम्हें हमारा है सलाम तुम्हें हमारा है आज भारतीय सेना की तीन मेडियम रेजिमेंट के वीर योद्धा नायक सुरदार सतनाम सिंह जोहा से पाँच साल पहले भारत चाइना बॉर्डर पर जो गलवान धरती पे चीनी सैनिकों के साथ लड़ते हुए अपने उन्नीस साथियों शहादत का जाम पी गए थे उनका पांचवां बलिदान दिवस उनके गांव गुजरात में आयोजित किया गया नायक सुधार सतनाम सिंह एक ऐसे पुत्र थे एक ऐसे वीर योद्धा थे जिन्होंने चीनी सैनिकों के साथ बहादुरी से मुकाबला किया उन्हें मौत की नींद सुलाया और अपनी यूनिट का अपने गांव का अपने माता पिता का नाम जो है सारे देश में रोशन किया ऐसे योद्धा देश के व भारतीय सेना के गौरव हैं जिनके बलिदान से आज भी देश की भावी पीढ़ी जो है प्रेरणा लेती है एक्सौब सतनाम सिंह गलवान के एक ऐसे बलवान थे जिन्होंने अपने अफसरों का हुक्म मानते हुए अपने प्राणों की भी प्रवाह की बना गुत्थम गुत्था की लड़ाई में चीनी सैनिकों को भगाया मारा उन्हें और आखिर में क्योंकि चीनी सैनिकों की संख्या ज़्यादा थी और आखिर में वो अपने उन्नीस साथियों के तहत शहादत का जाम पे गए आज सारा देश अपने उन उनतीस सुरमाओं की शहादत को साझा कर रहा है उनके बलिदान को नमन कर रहा है उसी कड़े में आज क्षेत्र के लोगों ने गर्व के आंसुओं के साथ अपने इस योद्धा को नमन किया सो तो मैं अपनी शहीद सैनिक परिवार सुरक्षा परिषद की तरफ से शहीद परिवार को ये भरोसा दिलाता हूँ कि ये संस्था चट्टान की तरह उनके साथ खड़ी है मैं नमन करता हूँ इस वीर माँ को इस वीर नारी को अपनी इस बहन को जिस मेरी बहन ने अपने सिर का सुहाग देश की बलिवेदी पर कुर्बान कर दिया उस माँ को मैं प्रशंस्ता करता हूँ सैल्यूट करता हूँ जिस माँ ने ऐसे वीर पुत्र को जन्म देकर राष्ट्र को समर्पित कर दिया और खुद एक शहीद की माँ चलाने का गौरव जो है प्राप्त किया इस वीर भूमि को मैं नमन करता हूँ शहीदों की भूमि को नमन करता हूँ जहाँ पे आज एक ऐसा योद्धा के बलिदान को हम सजदा कर रहे हैं जिसने अपनी वीरता का जांच कर जम्मू कश्मीर की वादियों से देशवासुख से करते हुए ये कहा था कि खुश अहले वतन अब हम तो सफर करते हैं अब हम तो सफर करते हैं इसलिए दिल से ऐसा समागमों में आइए इन शहीद परिवारों को आशीर्वाद लीजिए और इनका दुख बांटें और इनके हौसले को हमेशा बुलंद रखें यही इस योद्धा को सच्ची श्रद्धांजलि है धन्यवाद जय हिंद जय भारत पी भी है ਤਰੀ ਹੈ ਕਿ ਗਰਬ ਉਹ ਜਦ ਮਹਿਸੂਸ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ ਮੇਰਾ ਵੀਰ ਦੇਸ਼ ਵਾਸਤੇ ਕੁ ਕਰਕੇ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਦੋ ਘਰਾਂ ਸੀਗੇ ਉਵੇਂ ਪਹੁੰਚੇ ਸੀ ਕਿ ਮੇਰੇ ਡੈਰਮੈਂਟ ਆ ਗਿਆ ਤੇ ਮੇਰਾ ਵੀਰ ਦੇਸ਼ ਵਾਸਤੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋ ਗਿਆ ਗਰਬ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਕਿ ਅਸੀਂ ਆ ਪੰਜਵੀਂ ਬਰਸੀ ਵੀਰ ਦੀ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ ਬਹੁਤ ਹਰ ਸਾਲ ਲਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹੀ ਮੌਕਾ ਦਵਾਂਗੇ ਤੇ ਸਹੀਦ ਪਰਿਵਾਰ ਰਿਸ਼ਤ ਰਿਸ਼ਦਦਾਰ ਜੋ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖੜੇ ਨੇ ਉਹ ਪੰਜ ਸਾਲ ਤੋਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਸੰਸਕਾਰ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਤੱਕ ਸਾਡੇ ਨਾਲ ਖੜੇ ਨੇ ਹਰ ਸਾਲ ਸਾਡੇ ਆ ਕੇ ਲੋਕ ਸਾਂਝਾ ਕਰਦੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਔਰ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨਾਲ ਮੈਂ ਇਹ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਅਲਾਟਮੈਂਟ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹੈ ਇਹ ਚੀਜ਼ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਬਣਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜੀ ਜਿਹੜੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਬਾਅਦ ਚ ਧਿਆਨ ਨਹੀਂ ਰੱਖਦੀ ਧਿਆਨ ਇਹ ਕਦੇ ਰੱਖਦੀ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਨਿਰਮਲਦਰ ਨਾਂ ਦੇ ਸਟੇਡੀਅਮ ਬਣਿਆ ਘਟ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਕਦੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਆ ਕੇ ਝਾਤੀ ਮਾਰੇ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਦਾ ਨਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਸਿਰਫ ਉੱਧ ਘਾਟਣ ਵਾਲਾ ਪੱਥਰ ਹੈ ਸਿਰਫ ਉਹ ਲੱਗਾ ਇੱਕ ਸਾਈਡ ਤੇ ਉਹ ਕੋਈ ਹੈ ਨਹੀਂ ਦਿਖਾਵਾ ਨਹੀਂ ਹੈ ਇੱਕੋ ਇੱਕ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਬੁੱਧ ਲੱਗਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੇ ਇੱਕ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਨਾਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਇਸ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਸਟੇਡੀਅਮ ਆ ਉਦਾਂ ਦੇ ਪਿੰਡਾਂ ਵਿੱਚ ਗਰਾਉਂਟਾ ਆਮ ਤਰੀਕੇ ਫਿਰਦੇ ਨੇ ਕਿ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਸਟੇਡੀਅਮ ਦਾ 21 ਲੱਖ ਰੁਪਏ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਆਇਆ ਸੀਗਾ ਅੱਜ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਚਾਪੀ ਮਾਰਦਾ ਤੇ 5 ਲੱਖ ਰੁਪਏ ਨਹੀਂ ਲੱਗੇ ਤੇ ਇਸ ਵੇਲੇ ਕਿ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਕਮੀ ਹੈ ਪਰਿਵਾਰ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨਹੀਂ ਦੇਖ ਸਕਦਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇਖਣੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਧੰਨਵਾਦ ਜੀ